पर मैं तुम दसना चाहना भी साढ़े वास्ते साड़ी पार्टी वास्ते ये गोल्ड मैडल आ जिन्हें साढ़े परचे करोंगे साढ़े वास्ते गोल्ड मैडल आ उदर भी असं विधानसभा के धरना लाया उदो बाद असं पंजाब भवन गए हैं साढ़े उत्थे परचा दिता गया कि हुण साडे कोले आ सिर्फ कुर्ता पजामा रह गया आ भी ला लो साडे कपड़े भी ला लो हुण जिहड़े तुसीं पैसे खा चुके हो साडे कोले आ रह गया आ भी धर्म सुत नूं आ भी ला लो और साडे ते उत्थे भी छड्डदे आ एफ आई आर दर्ज कीती गई ये लुधियाणे दो मुंडे गाह पा के रखणगे हमेशा जिथे इत्थे लोगों की लड़ाई लड़न का टाइम आऊगा जिथे इत्थे लोगों की लड़ाई करन की जिथे सानूं लोग साडी ड्यूटी लाउणगे असीं लड़ांगे और असीं लड़दे रहांगे तुहाडे परचे वाले दर्द वाले नहीं आ ਜਿਹੜੇ ਐਮ ਐਲ ਏ ਹੈਗੇ ਆ ਐਸ ਸੀ ਕੋਟੇ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਵੈਸ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਦੇ ਵਾਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਮੀਰ ਦਿਖਾਉਣਗੇ ਵੀ ਵੈਸ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਜਾਗੋ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਉਸ ਦਲਿਤ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਦੇ ਉੱਪਰ ਤੁਸੀਂ ਡੀ ਸੀ ਰਹੇ ਹੋ ਆਈ ਐਸ ਰਹੇ ਹੋ ਪੀ ਸੀ ਐਸ ਰਹੇ ਹੋ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਐਮ ਐਲ ਏ ਬਣੇ ਹੋ ਉਸੇ ਦਲਿਤ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਦੀ ਸ਼ਕਤੀ ਦੇ ਨਾਲ ਬਣੇ ਹੋ ਪਰ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਦੇ ਵਾਰ ਜਦੋਂ ਪਹੁੰਚਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਐਮ ਐਲ ਏ ਸਾਹਿਬ ਆਪਣੀ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹਿ ਕੇ ਡੱਬੂ ਚੱਕਰ ਹੋ ਜਾਂਦੇ ਵੈਸ ਸਾਹਿਬ ਤਾਂ ਘਰੋਂ ਨਿਕਲ ਗਏ ਮੈਮੋਰੈਂਡਮ ਸਾਡਾ ਲਿਆ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਔਰ ਸਾਡੇ ਦੇ ਉੱਪਰ ਅੱਜ ਲੁਧਿਆਣਾ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ 263 ਨੰਬਰ ਪਰਚਾ ਇੱਕ ਹੋਰ ਜਿਹੜਾ ਮੇਰੇ ਉੱਪਰ ਔਰ ਮੇਰੇ ਸਾਥੀ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਉੱਪਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਮੰਨੂ ਸਾਡੀ ਦਾਤਰੀ ਅਸੀਂ ਮੰਨੂ ਦੇ ਸੋਏ ਜੋ ਜੋ ਮੰਨੂ ਵੜਦਾ ਅਸੀਂ ਦੂਣ ਸਵਾਏ ਹੋਏ ਸੋ ਦੋਸਤੋ ਕੈਪਟਨ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਔਰ ਲੁਧਿਆਣਾ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦੇ ਯੋਧਿਆਂ ਨੂੰ ਇੱਕ ਹੋਰ ਜਿਹੜਾ ਗੋਲਡ ਮੈਡਲ ਅੱਜ ਦਿੱਤਾ ਗਿਆ 263 ਨੰਬਰ ਐਫ ਆਈ ਆਰ ਜਿਹੜੀ ਡਿਵੀਜ਼ਨ ਨੰਬਰ 5 ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਔਰ ਮੇਰੇ ਸਾਥੀਆਂ ਦੇ ਉੱਪਰ ਦਰਜ ਕੀਤੀ ਗਈ ਸੋ ਮੈਂ ਇਹ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਲਾਈਨਾਂ ਬੋਲੀਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਸਾਡੀ ਦਾਤਰੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਉਸ ਵਜੋਂ ਉਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਡਰਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਸਾਡੇ 'ਤੇ ਨਜਾਇਜ਼ ਪਰਚੇ ਕਰਾ ਲਏ ਝੂਠੇ ਪਰਚੇ ਕਰਾ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਵੀ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਆਗੂ ਹੈਗੇ ਆ ਜਿਹੜੇ ਵਰਕਰ ਹੈਗੇ ਆ ਯੋਧੇ ਹੈਗੇ ਆ ਉਹ ਡਰ ਜਾਣਗੇ ਪਰ ਇਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਵੀ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਵਾਸਤੇ ਇਹ ਗੋਲਡ ਮੈਡਲ ਆ ਜਿੰਨੇ ਸਾਡੇ ਪਰਚੇ ਤੁਸੀਂ ਕਰੋਗੇ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਗੋਲਡ ਮੈਡਲ ਆ ਸੋ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਮੈਡਲ ਤੁਹਾਡੇ ਆ ਪਰਚਿਆਂ ਤੋਂ ਡਰਨ ਵਾਲੇ ਨਹੀਂ ਸਾਡਾ ਕੰਮ ਆ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਕਰਨਾ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਚੱਕਣਾ ਗਰੀਬਾਂ ਲਈ ਖੜ੍ਹਨਾ ਲੋਕਾਂ ਦੀ ਲੜਾਈ ਲੜਨਾ ਇਹ ਸਾਡਾ ਕੰਮ ਆ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦਾ ਔਰ ਸਾਨੂੰ ਗਰਵ ਆ ਸਾਨੂੰ ਮਾਣ ਆ ਅਸੀਂ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦੇ ਅੱਜ ਅਹੁਦੇਦਾਰ ਹਾਂ ਅਸੀਂ ਮੈਂਬਰ ਹਾਂ ਅਸੀਂ ਵਰਕਰ ਹਾਂ ਔਰ ਹਮੇਸ਼ਾ ਅਸੀਂ ਸੱਚ ਦੀ ਲੜਾਈ ਅਸੀਂ ਲੜਦੇ ਰਵਾਂਗੇ ਸੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਵੀ ਪੋਸਟ ਮੈਟ੍ਰਿਕ ਸਕਾਲਰਸ਼ਿਪ ਦਾ ਜਿਹੜਾ ਘੁਟਾਲਾ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਹੋਇਆ ਜੋ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਮੰਤਰੀ ਸਾਰੂ ਸਿੰਘ ਧਰਮਸੋਤ ਨੇ ਕੀਤਾ ਦੋਸਤੋ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਨੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੁੱਦਾ ਜਿਹੜਾ ਚੱਕਿਆ ਸੀਗਾ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ 22 ਮਿੰਟ ਸਿਰਫ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦੇ ਦੋਨੋਂ ਵਿਧਾਇਕਾਂ ਨੇ ਧਰਨਾ ਕੈਪਟਨ ਦੇ ਮੂਹਰੇ ਬਹਿ ਕੇ ਲਾਇਆ ਸੀ ਪਹੁੰਚਿਆ ਨਾ ਉੱਥੇ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਪਹੁੰਚਿਆ ਸਿਰਫ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਔਰ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਧਰਮਸੋਤ ਦਾ ਜਵਾਬ ਲੈ ਲਓ ਧਰਮਸੋਤ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੇ 'ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾਉਂਦੇ ਹੋ ਅਸੀਂ ਧਰਮਸੋਤ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਿਹਾ ਵੀ ਅਸੀਂ ਇਲਜ਼ਾਮ ਨਹੀਂ ਲਾਉਂਦੇ ਤੁਹਾਡੇ ਸੈਕਟਰੀ ਸਾਹਿਬ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾਉਂਦੇ ਆ ਕਿਰਪਾ ਸ਼ੰਕਰ ਸਰੋਜ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡਾ ਵੱਡਾ ਲਿਖਿਆ ਵੀ ਤੁਸੀਂ 64 ਕਰੋੜ ਦਾ ਗਵਰਨ ਕੀਤਾ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੇ 303 ਕਰੋੜ ਦਾ ਜਿਹੜੇ ਆਏ ਸੀ ਉਹ ਤੁਸੀਂ ਗਵਰਨ ਕਰਕੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ 49 ਕਰੋੜ ਆਇਆ ਜਿਹੜਾ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਸੰਸਥਾਵਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਭੂਤ ਸੰਸਥਾਵਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਉੱਧਰ ਵੀ ਅਸੀਂ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਧਰਨਾ ਲਾਇਆ ਉਦੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਪੰਜਾਬ ਭਵਨ ਗਏ ਹਾਂ ਸਾਡੇ ਦੇ ਉੱਥੇ ਪਰਚਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਇਹ ਬੋਲਣ ਨਾਲ ਸ਼ਾਂਤ ਹੋ ਜਾਣ ਵੀ ਕਿਤੇ ਘੁਟਾਲਾ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਜਾਗਰ ਨਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਸੋ ਉਹਨੂੰ ਦਬਾਉਣ ਖਾਤਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪੂਰਾ ਜ਼ੋਰ ਲਾਇਆ ਵੀ ਪਰਚਾ ਦੇ ਦਿਓ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਉਡੀਕੇ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦੇ ਐਸ ਸੀ ਵਿੰਗ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਸਮੇਤ ਸਰਦਾਰ ਮਨਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਗੈਸਪੁਰਾ ਜੀ ਜਰਨੈਲ ਲੰਗਲ ਜੀ ਅਸੀਂ ਉੱਥੇ ਧਰਮਸੋਤ ਦੇ ਘਰੇ ਗਏ ਨਾਭੇ ਵਿਖੇ ਸਾਡੇ ਪਾਰਟੀ ਦੇ ਐਸ ਸੀ ਵਿੰਗ ਦੇ ਅਹੁਦੇਦਾਰ ਗਏ ਔਰ ਨੰਗੇ ਧੜ ਅਸੀਂ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ ਕਿ ਹੁਣ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆ ਸਿਰਫ ਕੁੜਤਾ ਪਜਾਮਾ ਰਹਿ ਗਿਆ ਆਹ ਵੀ ਲਾ ਲਓ ਸਾਡੇ ਕੱਪੜੇ ਵੀ ਲਾ ਲਓ ਹੁਣ ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਪੈਸੇ ਖਾ ਚੁੱਕੇ ਹੋ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਹ ਰਹਿ ਗਿਆ ਆਹ ਵੀ ਧਰਮਸੋਤ ਨੂੰ ਆਹ ਵੀ ਲਾ ਲਾ ਔਰ ਸਾਡੇ ਦੇ ਉੱਥੇ ਵੀ ਛੱਡਦੇ ਐਫ ਆਈ ਆਰ ਦਰਜ ਕੀਤੀ ਗਈ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਲਿਖਿਆ ਵੀ ਅਸੀਂ ਮੋਤੀ ਮਹਿਲ ਜਿਹੜਾ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਦਾ ਘਰ ਆ ਅਸੀਂ ਉੱਥੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਦੇ ਘਰੇ ਗਏ ਸੀ ਨਾ ਕਿ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦੇ ਘਰੇ ਗਏ ਸੀ ਸੋ ਅਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਲਿਖਿਆ ਸੀ ਵੀ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਸੀ ਉੱਥੇ ਜਾਣਾ ਸੀ ਮੋਤੀ ਮਹਿਲ ਵਿਖੇ ਸੋ ਉੱਥੇ ਕਿਵੇਂ ਅਣਮਨੁੱਖੀ ਤਸ਼ੱਦਦ ਸਾਡੇ ਉੱਪਰ ਢਾਇਆ ਗਿਆ ਸਾਡੇ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸਰਦਾਰ ਸਿਮਰਜੀਤ ਸਿੰਘ ਬੈਂਸ ਸਾਡੇ ਬਲਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਬੈਂਸ ਜੀ
उन्होंने उपर डांगा हमला मेरे उपर तुम देख सकते हो कि किमें सू जी उंगल हैगी पूरी तरह फटड़ हो चुकी हूँ ये हमने कम नहीं कर रही इस करके डॉक्टर ने सलाह दी मैंने पा के रखो साढ़े जोड़े अहदेदार से किमें छलियां वो कुटे सो क्रूरता यह कि इशारे हो रही है कैप्टन अमरिंदर सिंह जी थोनू बड़ा डर लग्या होया कभी तुम कह लुधियाने दो मुंडिया ने मेरी बिरता पाई हुई है ये लुधियाने दो मुंडे गाह पा के रखेंगे हमेशा जिते इतने लोगों की लड़ाई लड़न का टाइम आऊगा जिते इतने लोगों की लड़ाई कर जिते सू लोग ड्यूटी लाने के अभी लड़ांगे और अभी लड़ते रहेंगे थोड़े परचे वाले डरने वाले नहीं है लोग इंसाफ पार्टी ने सू प्रोग्राम दिता साढ़े प्रधान जी ने सू प्रोग्राम दिता भी तुम सारे पंजाब जिते एस सी एम एल ए बैठे आ एस सी मंत्री बैठे आ एस सी एम पी बैठे आ उन्हों की जमीन जगाओ जाके भी तुम बोलो कुछ तो बोलो यार तुम विधानसभा के बैठे हो तुम दर्ज सर्टिफिकेट के उपर इलेक्शन लड़े हो एम एल ए बने हो मंत्री बने हो एम पी बने हो संसद च पहुंचे हो और थोड़ा इखलाकी फर्ज बनता इस खिला ये खिलाफ बोलो इस घोटाले को उजागर करो जिहड़ा दलितों का जिहड़ा विद्यार्थियों का 300 करोड़ रुपया फसया हुआ है स्कॉलरशिप का उन्होंने कॉलेजों वाले डिग्रियां नहीं दे रहे तुम वो खिलाफ बोलो क्यों नहीं बोलते सो असी जागरूक करने के तहत पहले असी पायल के प्रोग्राम किया उस तो बाद साडा जिहड़ा दूजा प्रोग्राम सीगा लुधियाने दे विच जिहड़े एम एल ए हैगे एस सी कोटे के कुलदीप सिंह वैद जी उन्होंने घर के बाद असं जमीर जी कहोंगे भी वैद साहब तुम जागो तुसी तो उस दलित सर्टिफिकेट के उपर तुम डी सी रहे हो आई एस रहे हो पी सी एस रहे हो उस तो बाद एम एल ए बने हो उस दलित सर्टिफिकेट की शक्ति दे नाल बने हो पर असं उन्होंने घर के बार जो पहुँचते हैं तो एम एल ए साहब अपनी गड्डी के बह के रफू चक्कर हो जाते हैं सो बड़ी मन ठेस पहुंची भी एक दलित एम एल ए अज दलितों के नाल की व्यवहार कर रहा अज दलित विद्यार्थियों की कोई परवाह नहीं तुम भी वैद साहब किसी टाइम विद्यार्थी होंगे तुम भी स्कॉलरशिप लैके पढ़े होंगे पर तुम सो आपदे तो सोच लेंगे भी बाकी विद्यार्थियों की की बीतती होनी है जिन्होंने अच्छ सर्टिफिकेट्स नहीं मिल रहे जे अपनी पढ़ाई रोके कंटिन्यू नहीं कर पा रहे सिर्फ सर्टिफिकेटा करके सो बड़ी शर्म वाली गल और वैद साहब तो घरों निकल गए मैमोरेंडम साडा लिया नहीं उन्होंने और साढ़े के उपर अज लुधियाना पुलिस वालों 263 नंबर परचा एक होर जो मेरे उपर और मेरे साथी जेडे उन्होंने पर दिता गया सो इन्हों लगता भी अभी परचे देवे ये डर जूगा ये सनी कह डरन वाला नहीं ये हमेशा सच की लड़ाई लड़ने वाला पहले भी लड़ता रहा हूँ भी लड़ूंगा और लड़ता रहूँगा जिन्हें तुम परचे साढ़े करने कर दौ जी ये लड़ाई आ दलितों के हक की लड़ाई है असं लड़ते रहेंगे असी पिछे हटने वाले नहीं हाँ 16 तरीक तो साडा प्रोग्राम शुरू हो रहा दुआबे तो और मैं सबनों बेनती करना चाहना तुम सारे पहुँचो जिहड़ा साडे वालों जो एक मुहिम शुरू की जा रही है 3 टायर 2 पैर धर्म सो तेरी नहीं खैर सो उहदे विच साडा 16 तरीक तो प्रोग्राम शुरू हो रहा जिहड़ा असीं दलित बस्तियां दे विच दलित विद्यार्थियों के विच असीं जाके उन्हां दी आवाज़ चकनी आ सो फगवाड़े तो शुरू होगा 16 तरीक तो प्रोग्राम सानूं सारिआं नूं बेनती आ वी जरूर साडा साथ दिओ और उत्थे पहुँचो और आपां इस संघर्ष नूं इन्ना अगे लैके चलीए तां कि धर्म सो तों मजबूरी बस कैप्टन नूं कांग्रेस दे विच कढ़ना पवे और मंत्रीशिप तों लाउणा पवे सो सानूं बेनती आ वध तों वध आवाज़ चको सारे पार्टियां नूं बेनती आ तुसीं वी चको कुछ बोलो इहदे खिलाफ सो इन्ना कहिंदा होया मेरी बेनती सारिआं नूं इही आ वी वध तों वध आवाज़ चकनी बहुत जरूरी आ मैं बार बार इस करके कह रहा क्योंकि कल्ली लोक इंसाफ पार्टी इस संघर्ष दे विच अगे नित के आई है होर पार्टियां सब सुत्तियां पईआं ने बाकी भी दलतों ने वोटा मारिया ने तुम भी माड़ा मोटा जागो थोड़ी बहुत शर्म करो जमीर जगाओ जाके लड़ाई लड़ो जे नहीं लड़ोंगे तो 2022 के लोग दस देंगे भी थोड़ा की मुद्दा सो बेनती है वो तो वह गिनती के 16 तरीक फगवाड़े में पहुंचो वाहेगुरू जी का खालसा वाहेगुरू जी की फतेह।